अरे तेरा बहिन का उठ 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 छोरी छोरी अच्छा कर मुंह देखला के बाद बुझी की बुझा दे काली माई के बहिन बेटा रूढ़ी बात तो गोल गलत बा ना ओके कमेटी के दिक्कत हो गई तो सबसे बेकार बा तनी दूरे होके देख ले तो कोनो मजा बा जतना नचनिया आवेली सब प्लास्टिक के मिठाई होली से देखबो उ चार्जर है से चार्ज हो जाएगा बा घरे डिस्चार्ज हो जाएगा बजा के नचनिया के मतलब चार्ज हो जाइए सट्टे को नहीं मिलेगा टाइट रहेगा घरे जाके डिस्पोल्ट हो जाइए एकदम घरे जाके सब चार्ज निकाल दो सब चार्ज निकाल दे घरे ए जवाना ए जे देखे के बा खाली ए माने ना जरूरी बात तो गोल गलत बा भोजपुरी में ना चल बढ़िया बा भोजपुरी के शेक्सपियर भिखारी बाबा न चलन अच्छा बात बा गायत्री बाबा न चलन कमलवास कुंवर न चले हम ना चली ले में बिना गोर के लेकिन भोजपुरी में ना चला ओकरा के पक्का मौगा छक्का गाड़ कहल कहला कि रे फलानावा के खानदान में 3 गो मौगा जाम गइल सगरी बन जो खाई नाचो तारो सजन तने उ व्यास के पदवी ना होला एगो और आप सबके गीत सुनाओ तनी आ टाइम बची तब एगो पूर्वी सुनाओ टाइम बची तब एगो गीत सुनाओ थे देखो ध्यान दो उहे प्यार मोहब्बत हो प्यार कइला के ना हरे निवाह करिहा ममता जी प्यार कइला के ना हा निवाह कइला के कसम क्रिया कुछ बा ना हा लोग भुला जाला प्यार कइला के ना बा अरे निवाह करिहा निवाह करिहा जनी तबा जनी तबा करिहा प्यार कइला के ना रे बबुआ प्यार कइला के ना है जान निवाह करिहा निवाह करिहा जनी तबा जनी तबाह कर गार्जियन ना रहे तो उल्टा पलटी बोला जाला जब गार्जियन ना जाले तो उल्टा पलटी ना बोलाला ना तो देखी सरकार
प्रमुख साहब हाँ जी दिलीप बाबू बोली बोली एगो आदमी जो बैठल बोले का हाँ कड़ियावा देखी सुतल कड़ियावा बड़ा बोलता कड़ियावा उ लइकवा जब बलेटवा वाला हम गीत गवनी हां हाँ शुरू में गाड़ी तो दे कहता कि जहां जाइले बलेटवे वाला गावेले 6 गो बहिन कर भागल बिया। हाँ अरे बबुआ जानता रे हम 3 गो भाई हैं, 2 गो हमारे से छोटा है, एगो हम 3 गो भाई बहिन हमरा है नहीं खे। हाँ अरे करियावा अरे डोम अरे डोमा मारे लाओ तो मालवा मालवा लाओ तो भैया मालवा लाओ तो अरे तेरा बहिन का उठ छोरी छोरी अच्छा कर मुंह देखला के बाद बुझी की बुझा दे काली माई के बहिन बेटा। ए डार्लिंग हरे शीशा के घर में रहबू, शीशा के घर में रहबू, शीशा के घर में रहबू, लागल होई एसी शीशा के घर में रहबू में लागल होई एसी आ समय से खाना मिली आ नाश्ता विदेशी समय से खाना पीना आ नाश्ता विदेशी। माँ दुर्गा नवजात शिशु चिकित्सा केंद्र हमरा पता चौधरी जी के पेट्रोल पंप के सामने लोही टोला पुरस्कार दिल बनी आ प्रमुख साहब हमारे के आशीर्वाद दिल बनी, हार्दिक हार्दिक प्रणाम करो। शीशा के घर में रहबू लागल होई एसी, समय से खाना पीना नाश्ता विदेशी, प्यार करी हा तो न डरी हा बस बियाह करी हा, प्यार करी हा तो न डरी हा बस बियाह करी हा। गुड्डू बाबा हमारा बहुत रुपए के पुरस्कार देनी ये कार्यक्रम के कराए में बहुत विशेष योगदान रहेला, हमार परम प्रेमी है। प्यार करी हो तो न डरी हो तू बियाह करी हो, जनी तबाह जनी